आज हम चपालवा भुला देली है। आज बच्चे न देते हमर औरतिया, गति आ दुर्गति दोनों उतार देते आज लगे है कि। अच्छा औरतिया घरवा में न रहता है तो गप सब घुस जबे आ कब की घर ही भुला गेलो। अच्छा जय हो भगवान। ई बुझ फट्टा के कौची है? हमर नैहर से धान चाउर सब आवे कर है, खाए है पग डंडे वंटी खेलत रहे है, कमाए पड़ते है ताने दैया पर धार पड़ते है लेकरा हैं पेड़ ले जितना पेड़ ला और भुज फट्टा पेड़ ले तू। आओ भैया के हम देखते नहीं रे भुज फट्टा हैं, चुट्टी से गोलवा चाप के चलते, गोलवा चाप के। तू सवेरे से गेले कहां से बताओ? सवेरे से कहां गेले हैं? कहां गेले? कहां गेले हैं तू सवेरे से? कहां गेल? बाप के खुदिए कर रहले हैं? हम ओने देख गेले बकरिया लड़े थली सब छोड़ाबी थली जाई। बकरिया लड़े, बकरिया बकरिया लड़े, बकरिया। हां तू सुधार में कि ना सुधार में? खाली दिन रात अंटा खेले में तो अंटा भुज रहत है ना। तू बता अंटा खेलता बड़ी मन लगा हैं? कने वाली अंटा खेलत गए? कने अंटा खेली? हां तेत्ता जैसे कौन बाप खुदिया कर रहले? बकरिया एक बात सब बोली तू गे कि बकरिया लड़ी थली तो छोड़ा भी थली आई। बकरिया लड़ी थली चाहे बोकवा लड़ी थलाई, तू का तो नाना नानी लगल, तोरा का जरूरी लगल हल? तो भाई मार न जेते हल बकरिया गे। त मार जेते तू का भोज करे लगल जेती हल? हमरा आंखें के सोझे मार देते हल त हमरा रोवाई न छूटते हल गे। अच्छा पलवा, चपलवा आ ये हम चपलवा कहां ला जी? चपलवा घरे नहीं छोड़ के गेलियल गे। ई भुज फट्टा बिना पिटाई लेना सुधरतई ना। आई रे भुज फट्टा, बाप हमर नैहर से पारा गा उनका चप्पल तोरा लेके देलकौ आ तोरे निपुत्र भुला देले। उ चप्पल तू कर ले कैसे पहले बता हमरा, बता। चपलवा भुला गेल गे। आही गे मैयो, ई भुज फट्टा नैहर के चप्पल भुला के धर दे। अरे लगा जा अब लगा तोरा, तोरा भुज फट्टा कैसे भुलल बता? पैसा कमावे बुला गेली, आउ कैसे बुला गेलो? पैसा कमावे ले ला जा, आगे दागे ले ला जा। आंटी, आंटी खेले में गे? आंटी खेले में चप्पल भुला देली भुज फट्टा। आंटिया देख, आंटिया खेलते ले तो वही में भुला गेल गे। तोरा कितना दिन से आंटी खेलला के माना करे भुज फट्टा, लेकिन तू ना मान में अब बिना पीटे रे तू। और लंडे हुआ और आ तू अगर चप्पल लेके ना ले तो तोरा भोजन बंद कर दे भुज फट्टा। तू आवाज चप्पलवा लेके आ बेटा, खा रहा सुन ले, मैं घर में झूठ न तो बता। लेके आओगे, लेके आओगे बगल दे वो। आओ कैसे रे भुज फट्टा की? भुज फट्टा आंटी खेले में चप्पल भुला के धर देलक। चप्पल हमर नैहर के चप्पल हौ ना देहतर तो समझा बहिर कोढ़िया। उ कोढ़िया मर्दाना है हमार, उ कोढ़िया से तो अलगे हम पे आइल रहा ही। दिन भर तो बाप के भेखवा पर अंटा खेलित रहा ही कोढ़िया भुज फट्टा जीवन ढहाना। खानो पीना के उ कोढ़िया के फिक्र है कि बना के रख दे और खासे की फिक्र ना है ओकरा। आबे दे हुआ भुज फट्टा के आझाबे देही ना करे जो पर चढ़ के दम देली है ना ता भुज फट्टा कह दियो हमरा। ले चप्पल रख दे तो बढ़िया से, एकरा पहन के जाला होती इतना आता ही। अई चप्पल के कर उठा ले है पुरान धुरान जी। आगे कोई के रहे ना तू एकरा रख दे, हम जबै कोई हितना ताही जबै ना तका पहन के जबै। काहे रे कोढ़िया अपन चप्पल पहन के हितना ताही ना जाए लगी हाव, ई पुरान के चोरावल चप्पल पहन के जाइमी मरबू थरीवा से मुंह में पर की लाभ हो जाई। बाहर चुकाला दिमाग खराब करने तू एकरा रख चुटा से। तोरा यही लूर लक्षण रह गेल भाल, दूसर कोई के चप्पल चोरावे लागी आ तोरा काम हो कोची। चुप रह भाई, चन्ना रखबे तम रख दे, फुटानी कर ले तो पैसा ना लगे। तहिने अपने से कमा के संपत्ति बनावे लगी नहीं तो चोरा के संपत्ति बनावी चली थई। कहीं तो संपत्ति ना है हैं, सब सिखाबी था हमरा बुद्धि। जोरे कोढ़िया एते को देह भुजा लेके कमाई चोरा के कमाई खाई चली थे। तोरा से तो हम अलगे तेरा आगे बुद्धि खाता तहिने दो गालवा। भाई जब भूखो लगल है घरों में न जा देते अच्छा चप्पलो में लागल कहा तेरे पप्पा। ए भगवान जी हमर चप्पलवा ले गए है ओकर घरवा में बैठ के 12 बजे रात इतना मोट मोट सांप घुस जाए। ए भगवान जी हमर चप्पलवा ले के ओकरा इतना पेट में दर्द हो जाए, इतना पेट में दर्द हो जाए कि ओकर दर्द से मर जाए। जैसे हम भूखे और चप्पल के दर्द से मरी थी वैसे वो मर जाए भगवान। का होलो ललटेन, का होलो रोइत है? कौन तू जगह पर नामक छिड़ा के चलला। तेरे बहन के का होलो ललटेन बता में त ना कुछ होलो का कहियो चंदन भैया वैसे तो हमर चप्पल कौन तो चुरा लेल की हो आंटिया के चल वाला तो हमर निसवा जाना हो कि हम खोल के मारा ताना निसवा भाई तगड़ा हो बाजू खोल ले लिया बाजू कान को तो लेके भागल भैया मैं वही चलते मेरा रुआ घर में नागू पे देते बाजू बड़ी काट के भूख लगल भैया चप्पल ना मिले ना भैया के खेली चले हो जा रहे। अरे वो एगो दो दकड़ा वाले राधे हलाई एगो सिटाला हलाई एगो एक सारती तो तरावा हले हो चार गो रे। हां आप मिला के चार गो चप्पल खोज दू ललटेन। हां भैया खोज दो भैया बड़ी नाम लो भैया नाम लेबे ना। हां खोज दो भैया तो हमर और तीयो घरवा में जा दे अब भूख लगल तो खाम लेम हो। तो ये काम कर तू ऐसे तुमको चप्पल कोई देवे वाला है नहीं तो कैसे मिलती भैया। एक काम कर तुमको यहाँ से जाना है थाना में। हाँ, थाना में जाना है रोते रोते। हाँ। पुलिस पूछेगा का हुआ रे। हाँ। का करना है का करना है तो तुमको कहना है कि हमको FIR करना है हमको फरार करना है। फरार न रे FIR करना है। अच्छा चलो ना भाई जी अभी कुछ रहते हैं बोल दे भाई बोल दे ना। हाँ। तो पूछेगा कि काहे ला FIR करना है। हाँ। तो कहे हमारा चप्पल चोरी हो गया सर। हाँ। समझ गया। हाँ। तो केस ले लेगा। हाँ। केस ले लेगा जे खेल रहा था ओकर नाम देना उतने में ना कोई चोरा ले हो तो केस ले लेता हमार मुड़े का केस या और केस ना रे ओखनी के केस लेता है ओखनी के केस मुड़ता है कैसे समझाइए एकरा। अरे रिपोर्ट लिखते ओखनी के नाम लिखता है। अच्छा हाँ समझ ली। हाँ ओखनी के नाम लिखता हूँ। हाँ। तो ओखनी के धरेगा। हाँ। तो ओखनी सब भी नहीं भूला लाओ। हाँ। तो ओखनी के पकड़ेगा। हाँ। अब पकड़ेगा तो वो दिवा देगा। हाँ। तू जाके चुपचाप थाना में केस कर एकर अलावे कोई उपाय ना हो। तू सही कहला भैया भाई तू ना ना मिलता ला आपके भैया। हाँ। आपकी तू ना ना मिलता ला। हाँ। तो भाई जब सूखल कुआं में कूद जाती है लो। हाँ। काबू आन पर अली आई भाई जो डूब के मारी जाती है लामो आज। अरे ठीक है प्रणाम भैया। ठीक है ठीक 5 रुपया दे दो ना हो। पैसा ना हो हम जाती अभी अपने उधार काम के भूख लगले है पैसा ना है उपाय बता दो सही कर गए है 2 रुपया दे दो लेकिन बुद्धि नहीं दो पगला हम बुद्धि ना देखी है तू पैसा के फेर में है तो 5 रुपया ना तो 10 रुपया दे दीजिए। जाना ए राजी खैया बना जे अब बन रहा है सर। अरे यार कखे तक बनाएगा तू अब तुरंत ना हो गया सर। खाना काला बैठो ना डर लगता है सर आप साथ बैठने में। अरे डरना है किस बात कर रहे हैं हम तो इंसान है बैठो बने सर। हाँ बैठो ना बोलिएगा सर। अरे बैठो ना चलो जल्दी खनी बनाबो। नहीं सर अभी एको मूला नहीं आ रहा है सर। अरे खैनिया तो खिलावो ना जो भगवा में होगा सो हो ही जाएगा। इतना बड़ा बिहार है कोई ना कोई टपकवे करेगा यहाँ। प्रणाम दरोगा जी। अरे साला बोलेगा। कुत्ता ऐसा भौंक रहा है का हुआ बोलो। हमको फरार करवा दीजिए सर। अरे साला तेने मूर्ख से तुमको कहाँ फरार करवा दे रे। हम वो ना कह रहे हैं सर हमको चप्पल चोरी हो गया है तो फरार न लिखाता है सर वही हमको लिख दीजिए। ये FIR है। हाँ वही वही ना सर वही ना कह रहा है हमको फरार करवा दीजिए। जखनी से साला हमको दिमाग पकड़ ले तू हैं वैसे कहता कि ये FIR लिखवा दीजिए तो फरार फरार कर रहा था तुमको समझ में आ रहा था रे। भूख लगल है सर। अरे साला तो भूख लगल है तो यहाँ खाना बन के रखल है रे तुमको खाने के लिए। तो जान रहा है साथ ने कि तू पहले ही साला टीबी पेशेंट है रे हमको साला हार्ट की बीमारी है। सब कुछ जान लेगा तू। बोलेगा सर नहीं बोलेगा साला चुप रहो। हम ना बोलेंगे। कहानी कहाँ कहाँ से आता साला टीबी के मरीज है सर। हाँ रे इसको बैग डोसा खिलाइए ना सर। अरे साला हम डोसा खाएंगे रे, मारेंगे कि दिमाग साला सही हो जाएगा। अच्छा बोले। ए शांत रहो, बोलो तू रिपोर्ट लिखाबो। क्या भुलाया है रे? बोलो क्या चीज भुलाया है रे? ऐसा चीज भुलाया है ना सर, ऐसा चीज भुलाया कि हम साथ साथ चलते थे ना तो भी साथ साथ हमको चलता था, इज्जत प्रतिष्ठा सब देता था सर। हम छोड़ देते थे उसको मगर वो हमको नहीं छोड़ता था सर। अरे क्या बोल रहा है ना, हमको समझ में नहीं आ रहा। अरे साला कौची बुलाया, उसका नाम धरेगा रे? कौची का नाम था रे उसको रे? चप्पल। हाँ अरे साला बुरचोंधर, चप्पल भुलाया आप केस करना है। अरे हैं साला एक घंटा तुमको तबाह करके रख ले भाई। तो कोई दे ही ना रहा सर, तो मैं केस करेंगे सर। नहीं सर, इतना केस मुकदमा हुआ सर, आज तक चप्पल चोर का केस कभी सुने हैं सर? ये तो साला पहले बार आया है कि चप्पल चोर का केस करने के लिए। अरे साला जाएगा यहाँ रे कि नहीं जाएगा यहाँ से? चप्पल का केस लिखवाने आया है। हम ऐसे नहीं जाएंगे, हमको फरार लिखवा दीजिए, हमको चप्पल दिलवा दीजिए तब ही हम यहाँ से जाएंगे सर। ए सर, इसका सर कहला कि सर आप पूर्वक बढ़ रहे हैं सर, FIR लिखिए इसका सर, भगाइए ना जल्दी में सर। अरे नाम बताओ, नाम बताओ। चप्पल चोरी, बोलो क्या नाम हुआ तुमको रे? हमको ललटेन कुमार। बाप क्या नाम है रे? बाप के? ढिबरी कुमार। बाप के साथ बेटे ऊंचा है रे, बाप ढिबरी बेटा ललटेन। हमारे क्या नाम है रे? हमारे क्या नाम है रे? दिया देवी। दिया देवी जी। सरलता के पूरा परिवार खानदानी का नाम रोशन है, इसमें में से है ये सब। हाँ सर। अच्छा जाओ, 3 दिन के बाद आना, खोज के रखेंगे हम। ठीक है सर, हम जा रहे हैं सर, अगर मिल जाएगा ना सर तो आप दोनों के हम मछली भात खिलाएंगे सर। प्रणाम सर। खुश रहो, जाओ। प्रणाम सर। खुश रहो, जल्दी जाओ जल्दी। जा रहे हैं सर। भगवान दूर रंगे परतन लेके बार। हाँ खाली तो फिस्ती फिस्ती करत रहा था। आ गला। अच्छा बाला मिल रहा। आगे अब मिल जाते गे, थाना में जाके केस कर देले है वाला है। हाय रे भूत फट्टा, एकर चप्पल भुलल जगह थाना में केस कर देलके। ई ले पुतरा के त थाना में केस कर देलही त के चप्पल मार तो मौसवा के देता। आगे थानवा आके देवाता 3 दिन में बोलल के दरगवा हमरा चिन्हा ना है गे। हाय रे भुज फटाई देखा तो ई चप्पल लागे थाना में केस कर गेले भुज फटाई। राम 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 राम। चल भूख लगले का तू ऐसे कर लगे, बड़ी कस के भूख लगले। चल चल बड़ी मुर्गा भात बना निमन के खियाबो, चल घर में पहले तू। अरे भुज फटाई पानी इतना पड़ल रहे, हमनी के खेलने वाला जगह हिया तो सब किचकिल हो गए। कोई लड़का मानो अभी तक नहीं आए। क्या रे ललटेनवा, बैठ बैठ बैठ। बैठ ना। हां तो चप्पलवा मिललो रे? चप्पलवा कहते हैं भाई तो हानियो चोरा लेले हैं, ଆଉ कहते कि चप्पलवा मिललो रे। देख रे ललटेनवा, झूठा मुठा हमरा पर इल्जाम मत डाल, समझ ले। अच्छा बेटा, वो तो पता चल जतो, कल मिल जाता हमार चप्पलवा रे, कल मिल जाता। कैसे तोर चप्पलवा मिल जतू रे? कैसे? हां जाके थाना में हम फरार लिखवा देली है। हां फरार को लिखनी है? अरे केस कर देली है। केस कर देली है? हां आई रे, तो कोई के नाम भी देली है? हां देलियो ना, सबके नाम दे देलियो है। हमरो का नाम देली है? तोरो नाम दे देलियो, सीटहलो के नाम दे देलियो, तो तोराहो के नाम दे देलियो है। बहन तो हमरा का नाम दे देले रे? काला दे देलियो? हां का तो देलियो है। देखे ना गाड़िया फाड़ता। तो देख रे ललटनवा, अगर हमर नाम आ गेलु ना तो बहन चो करजवा पर चढ़ के दम देबो, बता देलु पहले, होश में जड़ा रही। चो का तो नाम दे चलते थाना में। जो ना रे बेटा, जो पता चल जाता, चप्पल तू ले ले है ना, कल है पता चल जाता बेटा। हां कहता तू हमर चप्पलवा चोरा लेले है। हमरो भतार खूब चप्पल चोरवा होइले की दम चली थी घरे घरे गली गली चप्पल चोरावैत, ओकर लूर लक्षण छूटे वाला है। कौची कर रही गे? लौटे ना का हवा कि कौची करी थी। अरे बाप रे बाप, अगे मैया कौची बोलो जी? जाने है गे, वो जो ललटेनवा है ना, जो हमारे साथ अंटिया खेला है। हाँ तो बहन चोद के चप्पलवा जेकर हम चोरा ली है। हाँ जी। और चप्पलवा के चलते जाने हैं वो बहन चोद थाना में केस कर दे, पता ही तो जाने इतने करके है गे, वो बहन चोद सब के नाम दे दे की है, हमरो नाम दे दे की है। जाने बहन चोद पक्का बुर चोंधर है जी। पक्का बुर चोंधर वो है कोरिया। कि बुरचोंधर तू हई जे चप्पल चोरावे गेलियन लोकर। बहन तो हम का जानती कि बहन तो थाना में पहुंच जाता है चप्पल वाला। तू चोरावे काहे लगी गेलियन रे भूतफाटा? हां अगर पुलिसिया घरवा में अइलो ना तो तोर खैर ना लेवे देबू। हां समझ जइहे। हमरो तो बड़े डर लगी थे गे, अब पुलिसिया आती तो हम कौची करबे बताओ तू ही। आही गे मैया हमरा तो अलगे डर लगी थे बाबून। ई कोढ़िया कौन से चल गई चप्पल चोरावे, आ कुछ एकरा मिला ना हलै। अरे तो बहन तो हम सोची कि ऐसी बहन तो मजाके में लेके चले लीजी। तो मजाके न चोराइए रे कोढ़िया, तो ओथी मजाके में दे देते हली चप्पलवा। ए जी हमरा दिमाग काम न करी थो जी, कौची करी जी? 10 दिन ला ससुररिया भाग जी आई कौची करिए? आई रे कोढ़िया 100 रुपया के चप्पल ना होत और 1000 ससुरारी में खर्चा करे जाई तक चप्पले के चलते भागल चल में कि कोई उपाय सोच में। कौची सोची जी हमर बहन तो माथा काम करी था। सुना कन्हू न जइहा, तू घरवे में रहिहा, आती पुलिस तो हम बात करबै। कन्हू न जइहा, घरे में रहिहा, न तो बाहरे जावा ना तो पुलिस पकड़ लेतो। उ नतिया दोगलवा कोढ़िया भुज फाटा देखा तो एगो चप्पल लागी केस कर देले हे, ओकरो दिमाग में हली दिमाग के हली लगे की का। एक हम कन्हू न जाबू गे, हम एकदम अब निकालबे न करबू समझ ले, लैट्रिन पे खाना सब घरी में करबू, हम अब जल्दी सूत समझ ले। हां जा तू जाके गेंदरा ओढ़ के सूत रहगल जाके, तू निकलबो मत करिहा। अजय यसु जी आओ जाना त चोरावे के चक्कर में फंस गेल। अब कह दे कि जइयो सूत जइयो, भुजफट्टा के दिमागे न हले कोढ़िया। तू तो कहीं हमरा ले भुगत ना चप्पल चोरावे के सजा। कुर्सिया खाली दरोगा जी सिपाही जी ने कहा थी बच्चे रे हमार चपलवा देवे के चलते कहा दोनों फरार हथिन। खानमो बंद है। ओ लगा है कि हमार चपलवा न मिल रही है, वही चलते हमारे डरे खानवा बंद कर रहे हैं सिपाही जी ना। अच्छा तो बैठा ही कुछ पूजा पर ला। हे भगवान ऐसा हमर किस्मत चमका दा कि कुर्सी पर सब दिन हम ही बैठित रहूं। प्रणाम सर। खुश रहो खुश रहो। क्या बात है? थाना है सर। हाँ थाना है, बोलो क्या बात है? तो केस लिखवाना था। पैसा है? नहीं। बता यहाँ पे केस अंदर हो गया है। चला बिना पैसा का चलाता है, भोरे भोरे बोनी खराब करता था, सब हमको दरोगा समझ रहा है ना, मजा नहीं आ रहा ऐसे बैठे। अरे किनारे ना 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 ना। अरे चौकदार एक गिलास पानी लाओ। चौकदार तो लावे कहाँ से? अरे उठो उठ उठ उठ। प्रणाम किया रे। क्या है? दरोगा जी प्रणाम सर। ना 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 साला कुछ क्या बोल रहा था रे? ना कुछ अरे चपालवा लगी ना हमारे चपालवा के बारे में बोल रहा था सर। बोल रहा था रे, कहाँ बैठा था रे? कोई नहीं था, वो कुत्ता बैठा था तब सुबह भगा के हम बैठ गए कि कुत्तों से काम हम। इन्हें खड़ा इन्हें खड़ा हो ना, ठाड़े से ठाड़ा हो ना। हाँ सर हमको बोलेगा फिर। चप्पलवा मिला सर। अरे जा रहा है जी, इसका चप्पल लेते हमको सुरते नहीं रहा रे। अरे अरे चुप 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 चुप। अरे चुप रहता है, 200 चप्पल दिया जाता है। चलो। अरे अरे हमको दिमाग से तनी कंफ्यूज हो गया था रे, चप्पल वाला याद नहीं पड़ा हमको। हमको दिमाग हैरान करता था, हम क्या जाने। ये सर ये काम करिए ना, चल के इसका पहले चप्पल में दिया दीजिए। अरे सर अरे ये चप्पल पहनेगा रे? ना सर हमको ये ना चप्पल चाहिए। ये वाला पहनेगा, ये वाला? ना सर हम नया ले लेंगे रे। बढ़िया साला जाहुरी के फिर पड़ गया। ये सर चलिए इसका चप्पल दिया दीजिए, साला सबको पकड़ा के छोड़ देगा। चलिए। अरे कहाँ चप्पल तुमको भुलाया था? निमिया तो सर आंटी खेल रहे थे वही पर भुला हमको चप्पलवा। सर चलो उसको घर बताओ तनी। चलिए सर। चलो सर आते हैं, चलो चलो सिपाही चलो। एकरा से तो आओ हम पेराइल ही एकदम, चप्पल के चलते तो आओ नाक नेटा एकदम करके धर ले, भुज फाटा तो नहीं निकल रहा है। आ ये माइयो ये पुलिस दरोगा लेके आवी थे रे बाप, मारली से उल्टी हमरे पर का केस कर देलकै। आ ये माइयो कौन घर है उसका रे? हां कौन घर बा है? रुकिए ना सर, पहले हम अपन मेहरवा के ले लेते हैं सर, वो सब बड़ी बड़ी यार है ना, तो फिर हमको मारेगा तो कौन बचावेगा? साला हम है ना रे। चलो ना हमारे मेहरवा बचावेगा सर। अच्छा ले लो चलो। चलो ना साथ के। चप्पलवा लगी दरोगा जी अलथिन है दिवावे अलथिन चप्पलवा हमार। ऐसे केकरा ही चप्पल लग घुसा के देमो सिपाही जी के। अच्छा चप्पलवा ललके रधैया है फिटाला है और वो तो तरवाएंगे। चलो चलो अच्छा चलो सिपाही जी चलो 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 आगे चलो। एगो राधे था। अरे खड़ा हो तो ये बतलाओ तो चप्पल कौन लिया है? ये हम लिए सर। कौन लिया है? देखा सुन तबे काल जरे ओकनी सब अंटा के रहा हम के रे कानी कौन कौन तुझे लिया। अरे तो इसको चप्पल का हुआ रे? हम नहीं लिया सर। तो कौन लिया था? कहा नहीं सर, कहां पता कौन लिया है। आई है लइकवा चप्पलवा तो लेके के जल्दी जल्दी बता दे, हमें सिपाही जाके जेलवा में ठूस दे। तो सुन ला काल नहीं सर, हम नहीं लिए सर। एगो राधे था खेल भी रहा था सर, कानी पीछे राधे गए वही लिया होगा। उसका घर किधर है? उधर है सर। चलो बताओ चल बताओ चल चलो जल्दी बताओ ना, जेलवा में तोहरे ठुसबा तो समझ में आ जतो चप्पल चोरी के हाल का। तो चप्पल चोरे के जे ये सर बोलिए। गलिया में कुत्ता कटास रहता है, वो राधे के है, बड़ी काटता है सर। कुत्ता रहता है? हाँ कुत्ता से हमको बड़ी डर लगता है। ये सर अब आगे चलिए ना। चलता है चलो आगे बढ़ो, आगे चलिए ना सर, कुत्ता से बड़ी डर लगता है। काला वर्दी पहना है, आगे बढ़, चलो आगे चलो चलो चलो। तो सिपाही साहब आगे चलेंगे, पीछे चलो ना ना जी आगे के माता जी कुत्ता काट ले तो जी। चलिए ना सिपाही जी। अरे आगे चलो ना। अरे साला चप्पलवा तुमको खोजना है कि नहीं खोजना है? हाँ तो चलिए ना, चलो। यही वाला घर है सर। ये घर है? हाँ। अरे राधे के घर है रे? हाँ सर। ए राधे, राधे, ए राधे के हूँ? राधे जी घर है? प्रणाम सर। प्रणाम सर। राधे जी घर है? हाँ सर, वो तो घर ही सुतल हथी। उसको बुलावो। अरे आवेगा जी के अंदर घुसे हम जाए सर। प्रणाम सर। प्रणाम। क्या बात है सर? अच्छा ये बतलावो, ये FIR करवाया है चप्पल पर कि मेरा चप्पल चोरी हो गया है, और उसमें से राधे आई दूल्हे कहीं था आंटी खेल रहा था, उसमें से कौन लिया है? तुमको नाम आया है कि राधे लिया है चप्पल। अरे तो हम देख नहीं रहे। हम ना देख लो तो ये कही था। अरे हाँ मैं कहली है। है कहली है हम तो ये कल कि राधे पीछे गया है। अरे तो चप्पलवा देगा? अरे हम चुराया है सर चप्पल। अरे धरो नहीं देगा तुम? अरे हम नहीं लिया सर। कौन लिया चप्पलवा? चप्पल हम ही कौन लिया, साला भुला दिया था। अरे साला चोरी करता है चप्पल और दरोगा पुलिस गांड फाड़ता है। चप्पल निकाल, बस चप्पल निकाल। साला किसको ऐसा अंदर करेंगे ना, ऐसा अंदर करेंगे कि साला के नानी आता जाएगा। ये सर झूठों के ना मार रहे हैं सर, चुराए नहीं है सर, मिला था हमको सर। चप्पल चप्पल लावा ही सर, चप्पल लावा। अरे जाते हैं मिललो तोरा हमर बुलाल काले चप्पलवा के तोरा मिललो रे। पूरा पहन चोद चुप रहा, हमारा दिमाग खराब मत देखिए सर कैसे बोल रहा है। साला सुधा देता तू रे हैं? मारा मारेगा साला कि होसे बिगड़ जाएगा। तोरा रुक बता दे बेटा बाद में रुक। ये चप्पल है रे? हाँ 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 सर यही चप्पलवा है, यही लक्ष्मी है। कितना बढ़िया चप्पल है सर। देखो साला एक चप्पल के चलते हम लोग कितना परेशान हुए हैं। हाँ। चलिए सर आज के बाद ये शिकायत सुनेंगे ना तो साला मार के घोड़ा बांध तोड़ देंगे तुमको, समझ? चलो चप्पले चोराबी सब दिन दिन जाते इस तरह से चोर बन के। राम राम आओ कुछ नहीं तो चप्पल चोर चप्पल चोर।